ऑर्डर आ गे, 2 मिनट दम धर। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। देखे, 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 लगथे सबके सब ग्राम सभा चले गए हे, एक भी कोई गली में नजर नहीं आवत हे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अब मोर मन हर ग्राम सभा में जाय बर अतका व्याकुल हे, जेला मैं कहि नहीं सकंव। ये ले देख ना यार, फिर एक ठन बात ला भुला गेंव। अरे आप ही मन असन मोर एक जहुरिया संगवारी हे, वो मोला बोले रहिसे कि जब भी पहली बार ग्राम सभा जाबे त महू ला ले जाबे। अब मैं देख जल्दी जल्दी में बलाय बर भुला गेंव। कोई बात नहीं भाई, ये दे बगल में एकर घर हे, कुछ देर जगह में इंतजार करथंव, फिर चले जाहूं। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। का होगे? हम राधिका ल बुलाए बर जाथन, ते एक जगह अगोरा ते बिना। लेकिन जल्दी से आ जाहू ना सीमा। हाँ, हाँ, बहुत जल्दी आथन। याद हे ना ममता सीमा, जल्दी से आ जाहू यार। हाँ यार। सुनो, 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 स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देखकर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। लटपट सांस पुरथे दादा। का करबे दादा, कोटवारी करबे त अबड़ दुख, लेकिन गली घूमे बर अबड़ सुख। चल, ए पारा हो गे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हांका डाले खतम नहीं होय हे, रबले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं उल्लू? हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय बहरत हे सांय सांय। काबर? हमर गांव ले एक कदम स्वच्छता के ओर ले चलना हे। अई लमगोड़वा ल एकर दाई बाप मन अक्कल नहीं सिखोय नहीं। एला देव का रे रोगहा ल ढे। वाह, त ये टूरा ल मैं काबर मानहूं? 51 मोर पक जही त का घाटा हे? हल्का से देखना भर तो हे। हटा न छोड़, ए पार बइठ अउ हिसाब से देख ले। या। दादा रे, माँ कसम, जगह नगा बुगा नगा हे वो। ये एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। त मैं टूरा ल किथों गा, बबा जात के संगवारी बबा जात होथे, माई लोगन के संगवारी माई लोगन होथे। त तोला बाहिर बट्टा जाय ल भइस होही, नानकुन गुड्डू नी मिलिस रे रोगहा। काबर रे टूरी सन कहाँ तो जात होबे रे बेईमान? ये रोगही रोगहा मन ला देहों कहाँ रे? वाह, 51 दूने 102। ऑलरेडी मोर पकत त मैं टेंशन काबर पालों? मोला का करे बर? जोन करही एमन हमला देखना भर तो। ए पार बइठ अउ हिसाब से देख ले। अरे यार, कितना समय हो गे ममता अउ सीमा ल गे, अभी तक राधिका ला बुला के नहीं आही। कइसे करूँ ए जगह में के झन? अइसे करथों ना, थोड़ा सा इंतजार कर लेथों, फिर अकेली कॉलेज चले जाहूँ। फिर, हे, वही, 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 कहाँ जाथे ते भैंसी हर? तोर ओर उन नो हे, टेम्पन दुहूं मैं बतात हों। दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। ओ हो हो, जइसने पेरा कुटी माला खा हे वो, वइसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। तेहा हाँसथस वो फूफू, काली ही करा चौक के बात हे, गोबर ला बीनत रहे, ओ परोसिन डोकरी का कहा, ओ गोबर ला झन बीनबे रे हरी, जनम नौकर मइनसे के गोबर हे। तो कही ओला खिचड़ी बने हे। चल हमर घर सरपंच दाई केहे, गोबर ला बीन देबे रे हरी, अउ खेत डहर ला देख के आ जाबे बेटा, धान में बीमारी लगे होही दवई ल छींच देबे केहे। पहिली खेत के काम, ओकर बाद गोबर बीने के काम हे। चल ना चल। अरे बाप रे, तब ये टूरी हे काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए, लेकिन ये टूरी काकर घर के देख लेथों। हत रे तो कही नहीं तो, मैं ह काकर घर के टूरी कथों, ये ह तो हमरे घर सरपंच के टूरी हे। आहा, एकर आघू बले जाहूं, त मोर सन गोठियाय ल भुला जही, जान डारही, नइ जांव, मोला दूसरा रास्ता बल जाना चाहिए। चल। वाह रे प्रेम चोपड़ा, अइसे खड़े हे बीच रास्ता में, जान दे। मैं जान रहेंव, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेले ए टूरा ह अगोरथे। लेकिन ए टूरा काकर घर के, यहू ल देख लेथंव। हत रे दो कहानी तो, मैं ह काकर घर के टूरा ए कथंव, परलोखिया ह घूरो टूरा ए। हमला का करना हे? ए डहर ला देखबे ते टूरी, ए डहर ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। अरे, तहू मन जात हो का जी पंचायत घर? अरे रुक जाव भैया हो, रुक जाव यार, मोर संगवारी आने वाला हे, ओकर बाद सब झन चल देबो, कम से कम 5 मिनट तो रुक जाव। ये टूरा ह मोही ल कथे का ओ? अरे, मैं तो सोचत रहेंव, ये जगह में अकेली खड़े हों करके, लेकिन मोला लगथे, वो पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए, आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महूँ खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहेंव। वाह, मैं हा तो कुर्सी दे रहेंव। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम, मैं चैलेंज कर देत हों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों नहीं अपन प्रेम जाल में फंसा लेथों, अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक घांव तो रोगहा बोल। मैं गे बाजार, उहाँ लाने पापड़, भगवान कसम टूरी लगाने का झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रिहिसे कि पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। सचिव जी, अरे यार, मोला तो ए जगह में कोई भी नजर नहीं आथे, पर ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसे लगथे यार। अरे ओहा कोई लड़की के आवाज नो हे रे, ओहा परेतिन के आवाज हे। ओ, ये जगह में कोई भी नजर नहीं आथे। मोला समझ आ गे संगवारी हो। ओ का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव। लगथे वो सरपंच और सचिव वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ए जगह रेंगहू गा, तुमला हुदरहूं रे रोगही रोगहा हो। चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टुरी, फिर करबे मुलाकात। अरे यार, कितना प्यार से आवाज लगाए हों, त का बोलथे, टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो अतक देर ले बार बार आवाज लगात रहेस, शायद वो ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। ए ह नोहे रे, ए ह नोहे, वही दे डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला बार बार कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहे भाई? अरे हाँ, बुला तो डरेंव, लेकिन बोलों का? अरे जदर बदर बोल ना, सब चल जाही। अरे जैसने पाव वैसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तो मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, हाँ? कितना सुंदर नाम रखे एकर माँ बाबूजी मन, हाँ, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले ल भी बहुत सुंदर लगथे। अउ हमला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोटे से नाम यार, रवि, ठिकाना नहीं पड़े। हट। लेकिन यार, मोला तो लड़की के बारे में हर बात के जानकारी हे। एकर नाम का हे, ये काकर लड़की हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछे समझे। अरे नहीं यार, मैं भी एकर नाम पूछ ही लेथों। पूछ ले। नी टूरी का समझही, ये दाई ये टूरा ल बने होही कहत रहेंव दाई, निचट लेड़गा ढंग के थे। सुन ना। हाँ जी। मेंहर तो अपन नाम बताहूँ। हाँ। अउ ते मोला अपन नाम नहीं बतास। अच्छा, मोर नाम जानना हे? हाँ, हाँ। रवि जी, वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। अरे यार, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि, ये टूरी के नाम हे किरण। तैं मोला कते डहर धर के तीरन? ओ मला गड्ढा डहन तीरन। कैसे रवि जी? हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जावत हो? मैं तो पंचायत जावत हूँ। पंचायत जावत हो? हाँ, हाँ। ओ का हे ना, हाँ। आज पंचायत में ग्राम सभा के मीटिंग रखे गए हे। ऐसे का? तो मैं वहीं जात हूँ किरण जी। तो वहाँ जाके आप मन हा का करथो? हाँ, पंचायत में जाके वो हवो गाय बइला के चीची बिनथे। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे अउ का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। आ, त बता नहीं देस रे बेईमान। कोई बात नहीं, एला कुछ कुछ बात बताए बर लगही। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी बात पता नहीं हे? अरे नहीं जी, बताओ ना। चल ठीक हे जी, मैं तोला कुछ बात बताए के कोशिश करत हूँ। ठीक हे। वैसे बात ये हे किरण जी। हाँ। अभी हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ, पर आज मैं तोला एक के ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना रवि जी। अउ वो योजना के नाम हे हाँ। प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जोन भी गरीब आदमी हर ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, अउ वो प्रस्ताव ला ना मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, अउ कोई छोटे मोटे आवेदन रहिथे ना किरण जी? हाँ रवि जी। वाह, ओला तो मैं खुद ही पास कर लेथों। तो ये सभी आपके काम? हाँ, हाँ, मोर काम तो बहुत सारा हे, पर आज मैं तोला एक के ठन बात ला बताहूँ किरण। रवि जी। हाँ। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, बड़ा सुंदर विचार हे भाई। पर मोला ये तो बता किरण जी, हाँ? आखिर ते कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस भाई? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देवत हूँ। चल ठीक हे। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला ल घर लिखबे वो। अरे डॉट पेन में मत लिख, स्याही पेन से लिख। प्यार करे ल जानथस ते पहिली चूल्हा फूंके ला तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। अरे वाह, ये तोर प्रस्ताव बन गे? हाँ जी, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव मोला बिना एक पढ़ के देखना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत बना के दे हे? तब कहीं जाके लड़की ला मैं कुछ जवाब दे सकत हूँ। पहले देख लेत हूँ आखिर एमे लिखे का हे। हल्का से महूँ ल देखन दे। हमू देख लेथन। ओ। ओ। I love you। मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखा हे किथे, I love you। हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी अउ भोली भाली समझत रहे हूँ, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। एमे लिखे हे कि I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बाप के का जही ना गा। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तो बहुत सुंदर प्रस्ताव हे। सच में? तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमर भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? ओ, पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। ए किरण। हाँ? अगर तोला ये प्रस्ताव पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई अउ सचिव से मदद लेबे। काबर कि जेन काम ते मोला दे हस ना, ए काम मोर से नहीं हो सके किरण जी। इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले, मोला पंचायत जाबर लेट होथे, जाना जल्दी हे। रवि जी। अरे सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे राधा सौंफ खाव। एकरा काबर मरत हो रे रोगही रोगहा हो, तरिया पार में नी जाव। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला स्वीकार कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशी ही खुशी आ जाही रवि जी, खुशी ही खुशियाँ। ए किरण, ये खुशी से मोला कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी ढूंढ ले, लेकिन ऐसे बात मोला दोबारा मत बोले कर। अउ सुन, ते जइसन काबिल मोला समझत हस ना, मैं वो किसम के लड़का नहीं हूँ किरण। हाँ? एकदम डरपोकना हे रोगहा। यही कारण कहत हूँ, अगर तोला स्कूल कॉलेज जाना हे तो जा सकथस। मोला भी पंचायत जाबर बहुत लेट हो चुके हे किरण जी, मोला जाना जल्दी हे, परेशान मत कर, टाइम होवत हे। तो सुन लो रवि जी। जइसे नाथ पुरुष बिना नारी। रवि जी, जइसे इस संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वइसे ही एक नारी पुरुष के बिना अधूरा हे। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर ले ना। वाह रे सती नारी, ये दाई। हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूँ फट ले मरबे रे बिलई। वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बड़ा हंसी आथे। पता ये चलथे कि ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर? काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे किरण जी, लेकिन एक ठन बात ला ते भुला गे हस। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी पैरी छुरी मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे। महाप्रतापी राजा रावण, जे दूसर के नारी ला हर के ले गे ना, ओकरेच खातिर बर ओकर 10 ठन जो सिर रिहिसे वो कटा गे। अउ मैं तो एक सिर वाला हूँ, बता मोर का हाल बना के छोड़बे ते हर। त ते वो रावण थोरे अस रे, ते तो हमर खेरथा बाजार के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर ले ना। ए किरण, मैं तोला आखिरी बार कहत हूँ कि मोला बार बार परेशान मत कर। ते जो सोचत हस, वो कभी नहीं हो सके किरण। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। बस किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े कथे मोर तमाशा देखत हस। चल हट। अरे चांदनी चौक का फुहारा न होता तो इंडिया गेट का नजारा न होता। फैशन ने लड़कियों को बिगाड़ा न होता तो इंडिया का कोई लड़का आवारा न होता। चलन दे, हमर का जाही। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। अरे बदनाम से मत डरा रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे, मोला समझ नहीं आय। ये तो पथरा के मूर्ति जइसे सज के बइठ गे आधा रस्ता में। अहिल्या नारी तार ले गोलू, तार ले। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, क्या हुआ? ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये पुस्तक कापी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाय। अरे कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना। हो जाही, ऑर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। हाँ, अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर? काबर कि ए हरे सरपंच के लड़की। अउ एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे वो दिन तो ते अपन आप में कसम खा रहेस रवि के बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। आज मौका हे रवि, अरे फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ पूंछ काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, का ए लड़की मोला जीवन भर साथ दे सकथे, पता कर लेथों। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है, इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे छोटू बेटा जा। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का होगे? ये तोर प्रस्ताव ला पास कर लेहों जी। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन से शर्त रवि जी, जल्दी बता ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही, हाँ। तोला सारी उम्र भर निभाए बर लगही किरण। रवि जी, हाँ? ते सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हूँ। अच्छा। हाँ। एक जनम ल तो पहले निभा ले रे बिलई, सात जनम निभाए बर। मारहूँ प्राण छूट जाही तो घुरघुरही। ओ, तो ते मोला अतका प्रेम करथस कि सात जनम तक ते मोर साथ निभाबे। हाँ। ए किरण, ये सब केवल लिखे में अउ पढ़े में काम आथे, बस यही कहावत बात हे किरण जी, ऐसे कुछ नहीं होने वाला है। ते जो मोला सात जनम के सपना दिखावत हस ना, हाँ रवि। ये केवल 7 मिनट में पूरा हो जाथे किरण। नहीं, नहीं। जा, ये सपना कोई और ला दिखा, ऐसे सपना नहीं देखों मैं हर। रवि जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, मैं तोर नाव लेके अपन जान दे दूँ। कोनो मया म अलहन हाय रे दीवाना, झन कर जाए ना। कोनो माहुर पी के हाय रे दीवाना, झन मर जाए ना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाना कचहरी जाए ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ई झगरा हो जाव, फेर झन मरो रे गोलू गोली हो। अरे प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना। दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। बस किरण बस, मोला ये तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? हाँ, हाँ, मैं समझ गेंव कि ते मोला कतका प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मैं जानत हूँ किरण जी, लेकिन ना, ते मोला गलत समझत हस। अरे सचिव ला भी पत्थर दिल के लड़का मत समझबे किरण। नहीं रवि, नहीं जी। सुनत हस? हाँ। जेन दिन मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन ते मोला सुंदर से एक चाय पिला रहेस। ए किरण, ओ चाय में ना जाने ऐसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ देस। मैं तो तोला बहुत पहले के चाहत हूँ जी। चुप रे ढोंगिया। ठगत हे टूरी, ठगत हे वो। हाँ किरण, हाँ, ये तो मैं तोर दिल देखत रहेंव कि लड़की मोर बर का कर सकथे करके। अरे सच कहूँ किरण जी, मैं भी तोला ना बेपनाह प्रेम करथों किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हाँ, प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, मैं तो जेन दिन से तोला देखे हूँ, हाँ। मोला भूख लगे ना प्यास, मन करथे कि हमेशा मैं तोला देखत रहितेंव। तोला पता नहीं हे किरण जी, अरे मैं तो तोला एक नजर देखे बर तोर गली से 50 बार गुजरथों। अरे न जाने मोला का हो गे, कोई बात समझ में नहीं आई यार। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए। हाँ रवि। अरे यार, ते मोर जिंदगी में आ जाबे ना, तो सच में मोर जीवन खुशी से पूरी हो जाही यार। हाँ। नहीं ते तोर बिना ये मोर जिंदगी आधा अधूरी हो जाही। ए। का होगे? तोर बिना ये जीना मुश्किल होगे, मन के कहना अब मोर निंदिया खोगे। तोर बिना अब जीना मुश्किल होगे, मन के कहना अब मोर निंदिया खोगे। का जादू तै चलाए वो, का मोहनी तै खवाए वो, का जादू तै चलाए वो, का मोहनी तै खवाए वो, लागे रहिथे तोर गोरिया, ए दीवानी छूटत परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छूटत परान। बस यार, एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे देस तैं मोला। रवि जी, हाँ? जब तैं मोर प्यार ला स्वीकार करे ना, अच्छा। मोर जीवन धन्य होगे रवि जी, धन्य होगे। सच? हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था, हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" ए, हाँ? ते सच मोला सारा जीवन भर साथ देबे? हाँ रवि, मैं जीवन भर तोर साथ निभाहूँ जी। अच्छा। लेकिन पहले समय ला तो देख। समय ला? अरे बाप रे, ये तो पता नहीं चलिस यार, 5 बजने वाला हे, लगथे शाम होके समय होथे किरण। 5 बजने वाला हे? हाँ, हाँ। मैं घर जात हूँ रवि। ए, टाइम बता देंव, तब ते मोला छोड़ के चले जाथस किरण। रवि जी, हाँ? अगर इस समय बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, त गली में खोजे बर निकल जही। अरे यार, बाबूजी से याद आ गे, जब मैं भी समय से घर नहीं जावँव, ते बाबूजी मोला भी चिल्ला चिल्ला के पारा मोहल्ला ला इकट्ठा कर लेथे। ए, भी रुक जा, मैं भी चले जाता हूँ। किरण, बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। ए, का होगे? घर भी जाना हे कथस, अउ जब घर जाना चाहत हँव, तब फिर से बुला लेथस। अब बता, तोर इरादा का हे? रवि जी, हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन अपन किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी बेचारा घरे नइ गे हे, फेर कब मुलाकात करबे कहत हे, ले बता। ए, हाँ। मैं तोला अभी बता रहे हँव ना, मैं तो हमेशा तोला देखना चाहत हँव, तोर साथ रहना चाहत हँव। बता ना किरण, मैं तोर साथ मिले बर कोन से जगह में आँव, कतका टाइम आँव, सबेरे आँव या शाम के? इही जगह में आबे, लेकिन दिन मान आबे, रात बिकाल के झन आबे। हाँ, बने देख के आहू जाहू रे। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलथन फिर। अच्छा। हाँ। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बइठे रहूँ। मैं ह तो आधा रात तक बइठे रहूँ रे। ए किरण। हाँ रवि। हम दोनों ला ये जगह में मिलना है? हाँ बिल्कुल। अच्छा, तो ठीक है यार, जैसे घड़ी में 9:30 बजे, तो बस समझ लेबे कि जगह में तो रवि आगे, पर ते आबे जरूर। ठीक है रवि, मैं जरूर आ जाहूँ जी। ठीक है? हाँ। तो कल मिलबो तो बात करबो, समय होथे शाम होके, बाबूजी मोला देखत होही, जात हँव किरण, बाय। रवि जी, मत जाना। अता चांद नर दो की ही काली तहुँच कहत हे का? अरे यार, एक बार कथस मत जा, सच कहूँ किरण, मोर जान निकल जाथे तोर बात सुन के। तुमन तो जल्दी मरहू रे रोगही रोगहा हो। रवि जी। हाँ जी। जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे वो छोड़ दिही त मैं तोर बर दूसरा जुगाड़ कर दूँ। तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जग, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना। तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जग, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना, तेरे संग प्यार।